अच्छा, किन रिवायतुनि जे अंदरि खोड़ अहिड़ा सारा अमल आहिनि जंहिंजे करे अल्लाह तबारक व ताला उन अमल जे करे उन जेको आहे तराज़ू जे अंदरि क़यामत जे ॾियारे जॾहिं तोड़ियो वेंदो त उन में वज़न ईंदो। सभ खां वॾे में वॾी ॻाल्हि आहे हुस्ने अख़लाक़। सभ खां वॾे में वॾी ॻाल्हि छा आहे? अमल इहो वज़न जेको तराज़ू जे अंदरि तुरंदो उनजो नालो आहे हुस्ने अख़लाक़। माना कंहिं माण्हू सां सुहिणे अख़लाक़ सां सुठे अख़लाक़ सां पेश अचणु। असां वटि त अल्हम्दुलिल्लाह कंहिंखे माउ अहिड़ी सुठी प्यारी कान्हे का जो सुठे अख़लाक़ सां पेश अचे, सबुर सां पेश अचे, कंहिं माण्हू सां सुठे नमूने सां ॻाल्हाए। हिकिड़ा माण्हू माशाअल्लाह अहिड़ा हूंदा आहिनि, तव्हां केतिरो बि कावड़ जे अंदरि हुजो, कहिड़े बि तरीक़े सां ॻाल्हायो, तॾहिं बि उहो हुस्ने अख़लाक़ सां तव्हांखे पेश ईंदो आहे। दीन त इन शइ जो नालो आहे, इस्लाम त इन शइ जो नालो आहे, शरीयत त इन शइ जो नालो आहे। अख़लाक़ आला हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सेखारिया। हेॾां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वञनि था, यहूदी हिकिड़ी कुराड़ी औरत आहे जेका गंदु खणी करे उछलाए थी। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुझु बि कंहिं क़िस्म जो नथा चवनि। हिकु दफ़ा रसूल जो गुज़र थियो आहे, साहब इकराम जी जमात गॾु आहे। पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहब इकराम खां पुछा कयो, ए अल्लाह जे रसूल जा साहबियो, ॿुधायो इहा कुराड़ी औरत जेका मुंहिंजे मथां गंदु उछलाईंदी हुई या कचिरो वग़ैरह उछलाईंदी आहे, केॾे वई आहे? तॾहिं हिकिड़े साहबी चयो, या रसूल अल्लाह, सभु चयो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, उहा कुराड़ी बीमार आहे। मां कुर्बान मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अख़लाक़ आला तां हुज़ूर साहब इकराम जी जमात खे पाण सां गॾु वरितो आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अचनि था, उहा कुराड़ी जेका यहूदी औरत आहे बीमार आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनजी तबापुरसी जे लाइ आहिनि, अम्मा ॾे हाल अहिवाल, तुंहिंजी तबियत कीअं आहे? तॾहिं कुराड़ी पंहिंजे मिटनि माइटनि खां पुछागियो, ॾे ख़बर, हे जेको नौजवान आयो आहे जंहिंजो चहिरो चोॾीअं जे चंड वांगुरु चमके थो, अल्लाह से उनजी एॾी वॾी हशमत रखी आहे, इहो केरु आहे? चई कोन सुञाती। चई सुञाण में कोन थो अचे, कुराड़ी बि आहियां, ज़ईफ़ बि आहियां। चई उहो मोहम्मद मुस्तफ़ा हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे, जंहिंजे तुंहिंजे दिलि जे अंदरि उनजे लाइ अल्लाह ताला रहम फरमाए जो तूं खणी करे गंदु वग़ैरह उछलाईंदी आहे। चई हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंखे मां तकलीफ़ ॾिनमि उहा हिन कुराड़ी ॾे आई आहे। चई वाह मोहम्मद, तुंहिंजे अख़लाक़ जे मथां क़ुर्बान, मां तोखे अज़ियत ॾियां, मां तोखे तकलीफ़ ॾियां, तूं उन कुराड़ी जी इयदत जे लाइ अचे। तॾहिं उहा यहूदी औरत हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे कलमो पढ़ी करे मुसलमान थी वई। अख़लाक़ त इन शइ जो नालो आहे, कहिड़े बि तरीक़े सां हुजे, इंसान जे अंदरि आला ज़रफ़ हूंदो आहे त क़यामत जे ॾियारे सभ खां वधीक उहो अमल जंहिंजे अंदरि वज़न पैदा थींदो उहो आहे हुस्ने अख़लाक़। हर हिकिड़े माण्हू जा असां वटि अख़लाक़ ई न आहे, अख़लाक़ मिलंदो आहे तरबियत सां, अख़लाक़ मिलंदो आहे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शरीयत सां। तव्हां ॾिसो, जेको नंढड़ो ॿारु मदरसे जे अंदरि पढ़ण जे लाइ वेंदो आहे, अल्हम्दुलिल्लाह दीनी इदारे जे अंदरि उनजी तरबियत अहिड़ी थींदी आहे, बहितरीनु उनखे अख़लाक़ मिलंदो आहे। अख़लाक़ ॿार खे सेखारण वारो हिकु पीउ ऐं माउ हूंदो आहे, ॿियो उस्तादु हूंदो आहे जेको मस्जिद या मदरसे जे अंदरि पढ़ाए या स्कूल जे अंदरि तालीम ॾियारण वारो। हाणे पीउ माउ खे त अख़लाक़ जी का ख़बर ई कान्हे का, पीउ माउ खे त का अख़लाक़ जी। हाणे पीउ जेकॾहिं वेठो आहे त गार ॾेई करे ॻाल्हाए त पुटु बि गार ॾेई करे ॻाल्हाईंदो। ॻाल्हि सम्झ में आई आहे न? बाबा ॾिसो न, गिलास आहे न, गिलास, उन गिलास जे अंदरि जहिड़ो रंग विझंदव उन गिलास जो असरु ओड़ो थींदो। जेकॾहिं उन जे अंदरि तव्हां फिको रंग विझंदो त गिलास ॻाढ़ो थींदो छा पाणी? न, फिको विझंदो त फिको थींदो, ॻाढ़ो विझंदो त ॻाढ़ो थींदो, साओ विझंदो त साओ थींदो, गुलाबी विझंदो त गुलाबी थींदो। हाणे तरबियत ॿारु जेको सिखंदो आहे उहो पंहिंजे पीउ ऐं माउ खां सिखंदो आहे। जेकॾहिं तो में तरबियत भली आहे, तुंहिंजी औलाद जे अंदरि तरबियत भली थींदी। जेकॾहिं तुंहिंजो ॻाल्हाइणु भलो आहे त तुंहिंजी औलाद जी तॾहिं त उलमाए कलाम फरमायो आहे, अवां शुरू खां वठी पंहिंजे ॿारनि जी तरबियत कंदा कयो, को अहिड़ो गैर अख़लाक़ी कमु पंहिंजी औलाद जे साम्हूं न कंदा कयो जेको तव्हांजी औलाद ॾिसी करे उनजो असरु वठे। जेकॾहिं सभ खां पहिरीं सुहिणे नमूने सां हुस्ने अख़लाक़ पंहिंजे औलाद खे सेखारियो, पोइ जिन जे अंदरि हुस्ने अख़लाक़ वारो मामिलो हुयो, अलाह से उन्हनि जी दुनिया बि कामयाबु कई आहे, वरी आख़िरत बि अलाह ताला उन्हनि जी कामयाबु करे छॾी आहे। ॻाल्हि सम्झ में आई आहे न? त बहरहाल सभ खां जेका वॾे में वॾी जेका वज़न अमल जे अंदरि हूंदो उहो इख़लास ऐं हुस्ने अख़लाक़ जे करे हूंदो। मा मिन शैइन यूज़उ फिल मीज़ान अन सक़ुल मिन ख़ुलुक़िन हसनिन व इन साहिब हुस्निल ख़ुलुक़ लयबलुग़ु बिही दरजत साहिब सौम व सलात। पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, उन पुड़ जे अंदरि सभ खां वधीक जेका वज़न वारी शइ आहे उनजो नालो आहे हुस्ने अख़लाक़। हुस्ने अख़लाक़ तव्हांजा भला हूंदा। इन जे करे काफ़ी अहिड़ा कलिमा आहिनि जेके हदीस पाक जे अंदरि अचंदा। जीअं इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैह हिकिड़ी रिवायत आंदी आहे, बुख़ारी जी जेका आख़िरी हदीस आहे, कलिमतान हबीबतान इलर रहमान ख़फ़ीफ़तान अलल लिसान सक़ीलतान फिल मीज़ान सुबहान अल्लाह व बिहम्दिही सुबहान अल्लाहिल अज़ीम।
कलिमतानी हबीबतानी अल्लाह के ॿ कलमा सभ खां वधीक महबूब आहिनि। अल्लाह के ॿ कलमा छा आहिनि चइबो आहे सभ खां वधीक महबूब आहिनि। पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ख़फ़ीफ़तानी अलल लिसाने, जेके ज़ुबान ते त बिल्कुलु हल्का हूंदा आहिनि पर सक़ीलतानी फिल मीज़ाने, तराज़ू जे अंदरि जॾहिं उनखे वज़न जे अंदरि तोड़ियो वेंदो त उनजे वज़न जो मुक़ाबिलो ॿियो को अमल न करे सघंदो। इमाम बुख़ारी फरमाए थो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो उहे जुमिला कहिड़ा आहिनि, उहे कलिमा कहिड़ा आहिनि, सुबहान अल्लाहि व बिहम्दिही सुबहान अल्लाहिल अज़ीम। खोड़ सारा अहिड़ा अमल जेके अहादीस पाक जे अंदरि आहिनि उन्हनि जे अंदरि बि अल्लाह तबारक व तआला वज़न रखे थो। या हिकु रिवायत जे अंदरि अचे थो को माण्हू कंहिं इंसान जे मथां बोहतान हणे थो, को माण्हू कंहिं इंसान जे मथां छा थो हणे बाबा। असां वटि त माशा अल्लाह ताला रहम फरमाए दीनदारी आहे कोन, न त इंसान मुसलमान ते बोहतान कॾहिं बि न हणंदो आहे। को बि मुसलमान कंहिं मुसलमान ते ॻाल्हि खे चङी तरह सम्झ जी ॻाल्हि आहे। हिकु रिवायत जे अंदरि अचे थो त को माण्हू कंहिं इंसान जे मथां बोहतान लॻाई, को बि बोहतान हुन जे मथां आई ऐं उहो अल्हम्दुलिल्लाह उन दुनिया जे अंदरि उन बोहतान खां आजो बि थी वियो। ॻाल्हि सम्झ में आई आहे न। हिकिड़े माण्हू ॿिए इंसान जे मथां छा लॻायो बाबा बोहतान, ऐं दुनिया जे अंदरि कंहिं कचहरी में कंहिं कोर्ट में किथे बि उहो उन बोहतान खां आजो बि थी वियो। पर उन बोहतान लॻाइण जे करे जेको वक़्तु उनखे तकलीफ़ थी आहे उन तकलीफ़ जे करे अल्लाह ताला उन इंसान जी क़यामत जे ॾियारे बख़्शिश थो फरमाए। ॻाल्हि सम्झो या न। कंहिं इंसान ॿिए इंसान जे मथां बोहतान लॻायो, उहो बोहतान मां आजो बि थी वियो, पर ॾींहुं 5 महीना साल सवा जेको बोहतान जे करे उनखे जेका दिलि में रंजिश ऐं तकलीफ़ आई आहे न, उन रंजिश ऐं तकलीफ़ जे करे अल्लाह साईं क़यामत जे ॾियारे इन पंहिंजे बाने खे बख़्शिश वारो मामिलो फरमाए ऐं माफ़ थो फरमाए। हदीस पाक जे अंदरि अचे थो युजाल अब्दु यौमल क़ियामत फतूज़उ हसनातुहु फी किफ़तिन व सय्यिआतुहु फी किफ़तिन फतरजउ सय्यिआतु फतजीउ बिताक़तुन फतक़उ फी किफ़तिल हसनात फतरजउ बिहा फयक़ूलु रब्बि मा हाज़िहिल बिताक़तु फमा मिन अमलिन अमिलतुहु फी लैली औ नहारी इल्ला वक़द इस्तक़बलतु बिही क़ाल युजाल अब्दु यौमल क़ियामत, क़यामत जे ॾियारे हिकिड़ो हमरा आहे उनखे आंदो वेंदो, कंहिं बाने खे आंदो वेंदो क़यामत जे ॾियारे। फतूज़उ हसनातुहु फी किफ़तिन, पोइ हुनजा जेके नेक अमल हूंदा न उनखे तराज़ी जे हिकिड़े पुड़ जे अंदरि रखियो वेंदो। वसय्यिआतुहु फी किफ़तिन, ऐं हुनजा जेके गुनाह हूंदा उनखे ॿिए पुड़ जे अंदरि रखियो वेंदो। फतरजउ सय्यिआत, पोइ हुनजा जेके गुनाहनि वारा जेके हूंदो जंहिंजे अंदरि हिन जा गुनाह रखिया वेंदा पुड़ जे अंदरि उहो वज़नी थी वेंदो, माना नेकी हुन जूं घटि हूंदियूं। हाणे गुनाहनि वारो पलड़ो जेको आहे जंहिं पुड़ जे अंदरि रखियो मथे वधी वेंदो। फतजीउ बिताक़तुन, पोइ हिकिड़ी पर्ची आंदी वेंदी। छा आंदी वेंदी बाबा? हिकिड़ी पर्ची आणींदा, उहा खणी करे हिन जे जेके नेकियुनि वारो पलड़ो आहे उन में रखंदा। फी किफ़तिल हसनात फतरजउ बिहा, पोइ ॾिठईं त उन में वज़न अची वेंदो। पोइ चवंदो त फयक़ूलु या रब, ए मुंहिंजा रब, ए मुंहिंजा अल्लाह, मा हाज़िल बिताक़त, हिन पर्ची में छा आहे मुंहिंजा अल्लाह? मां त जेके अमल कया, मां जेके बि अमल कया आहिनि फमा मिन अमलिन अमिलतुहु फी लैली औ नहारी, मां जेके ॾींहं जो अमल कया जेके राति जो अमल कया ॾिसां थो सभु हिन रजिस्टर जे अंदरि लिखियल आहिनि। मुंहिंजे ॾींहं वारा अमल बि आहिनि, मुंहिंजे राति वारा अमल बि आहिनि, जेके लिखी कयमि उहे बि आहिनि, जेके मख़फ़ी जेके ज़ाहिरी कयमि उहे बि आहिनि। हिन पर्ची जे अंदरि छा आहे? अल्लाह ताला फरमाईंदुसि तुंहिंजे मथां फिलाणे जेको हमरा बोहतान लॻायो न, उन बोहतान लॻाइण जे करे जेका तोखे तकलीफ़ पहुती आहे न, उन तकलीफ़ जो इज़ालो मां रब इहो थो कयां जो अॼु इन पर्ची जे ज़रिए ख़ुदा तुंहिंजी बख़्शिश थो फरमाए छॾे। हल बाबा तुंहिंजे लाइ बख़्शिश जो मामलो। हाणे अंदाज़ो लॻायो जेको बोहतान लॻाए थो उन सां छा हशर थींदो क़यामत जे ॾियारे। जंहिं कंहिं इंसान जे मथां बोहतान लॻायो आहे उन सां क़यामत जे ॾियारे कहिड़ो हशर थींदो। असां थोरो सम्झूं, सोचे सम्झे पंहिंजी ज़िंदगी गुज़ारियूं त भई असां जेकॾहिं कंहिं इंसान ते कूड़ था हणूं, कंहिं इंसान ते बोहतान था हणूं, अल्लाह जा बाना मुसलमान मरंदे मरी वेंदो आहे, न कूड़ ॻाल्हाईंदो न कंहिं इंसान जे मथां बोहतान लॻाईंदो आहे। अल्लाह खां पनाह, अल्लाह साईं सभिनी मुसलमाननि जी हिफ़ाज़त फरमाए। बहरहाल